घरवा दियरी छोड़ दी होनी काहे ऐसे करता आरती अब होई कैसे पूजा नहीं होला ऐसे आए हाय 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 आरती अब होई कैसे पूजा नहीं होला ऐसे मौका पर धोखा कठोर दिहनी मौका पर धोखा कठोर दिहनी घरवा दियरी छोड़ दिहनी घरवा दियरी छोड़ दिहनी पागल हो गई बानी भोरे से साँझ ले हम जुटैनी समान जी रौवे कारण हम भैनी परेशान जी भोरे से साँझे ले हम जुटैनी समान जी रौरे कारण हम भैनी परेशान जी पूजा से पहले नारियल फोड़ दिहनी पूजा से पहले नारियल फोड़ दिहनी घरवा दियरी छोड़ दिहनी घरवा दियरी छोड़ दिहनी मती मारा गइल बा।